तो इन्ना एन बआ बेद्दन कि सचमुच जयपुर पद्दा चान्हो राँची नू जो आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की जो सचिव सोहान उराँव, ईस गही एड़पा नू ईस ती छोटका मइया गही बेंजा रई, ई बेंजा गही सुंदर समय नू अक्कुन जो कड़सा बंचा केरा, कड़सा बंचका की बाद नू कड़सा चोदना ती पहले अना ती प्रार्थना ननर की एम चोदोम। तो सचमुच नम्है इन्ना कुँड़ुख़ भइयोरिन बआ बेद्दोन कि जब भी प्रार्थना मनो या जब भी नम्है शुभ और दव ले काम मनो, अबरी धर्मेसिन और चाला आयोन और पुरखन याद ननर की इन्ना नन्ना चाहिए। तो इन्ना सचमुच एन नम्है जो सचिव साहेबासिन आसिन दो शब्द बओस, अदी के बाद नू एम अनादि प्रार्थना शुरू ननोम। एन उर्मी ती पहले होरमारिन जय धर्मेस नन्दन। जय धर्मेस। और इन्ना एंग्है एड़पा नू एंगन ती छोटकी सोनामनी उराँव गही बेंजा रई। एन बेंजा गही शुरुआत नम्है सरना धर्म गही प्रार्थना सभा जे मनी, प्रार्थना प्रवचन जे मनी, एन इदी करे एंग्है बेंजा एड़पा नू बेंजा रई। अदिगे एन कड़सा उठाबअना गही शुरुआत नना लगदन। कड़सा उठाबअना ती पहले एन अना आदि प्रार्थना और प्रवचन ननर की एन ई बेंजा गही कड़सा उठाबअना गही नेग एन शुरुआत नन्दन। एन इमदम बअर की होरमारिन जय धर्मेस नन्दन। तो जय सरना, जय सरना। होरमर ख़न्नन मिंख़ा। और बहुत ही बढ़िया और बहुत ही सुंदर भाव से नाम अक्कुन अनादि प्रार्थना ननोत और इन्ना बेंजा रई, ए बेंजा बहुत ही दव ले मन्ना नेका। तो अक्कुन चाला आयोन धर्मेसिन नाम अनादि प्रार्थना की याद ननोत, तो हे सत धर्मेस एम्है इन्ना प्रार्थना मेनके इसन उपस्थित मना और दव ले से बेंजा मन्ना चाहिए। अन्ने बअर की नाम अक्कुन प्रार्थना ननोत। प्रार्थना ती पहले धरती आयोन गोड़ लग्गल की नाम प्रार्थना ननोत। जय धरम।